हो, तो संगवारी हो, आप मन के लिए मैं बहुत बेहतरीन कलेक्शन लाए हूँ डोला साड़ी के। तो चलो स्टार्ट करथन। तो संगवारी हो, देख सकत हो, पहला साड़ी ये कुछ ऐसे हेवे, देख सकत हो, ये ओकर पूरा पल्लू आने वाला है और ये ओकर पूरा बॉर्डर है संगवारी हो, और ना एमा पूरा स्टोन लगे हुए देख सकत हो पास से, और पूरा पाइपिंग के काम दिए हुए है देखो। और एकर जेन कपड़ा आने वाला है तेन एकदम सॉफ्ट आने वाला है, सिल्क में आने वाला है। देखो मस्त है एक नंबर। और एकर ब्लाउज की बात करें तो देखो ये ब्लाउज एकर कुछ ऐसे आने वाला है, कॉन्ट्रास्ट ब्लाउज नो है, एकरे ही कलर है संगवारी हो, देख सकत हो, जेन हा नीला कलर में है, नेवी ब्लू में है, जेन खुले के बाद बहुत सुंदर लगत है। तो देख सकत हो संगवारी हो, एकदम सुंदर लगत है ये साड़ी हा खुले के बाद। ये देखो पूरा प्रिंट कैसे लगत है, एकदम उभर के आवत है, देख सकत हो। और एमा भी लाल कलर के पाइपिंग होए है, देख सकत हो। और एकर ब्लाउज की बात करें तो कुछ ऐसे नीला कलर में आने वाला है। देख सकत हो संगवारी हो, ये येलो कलर के डोला साड़ी हरे, जेन बहुत ज्यादा चलत हे। और एकर बॉर्डर देख सकत हो कुछ ऐसे है, ये थोड़ा से हैवी रेंज में आने वाला है संगवारी हो। तो जेन ला भी पसंद आवत है तेन मन जल्दी से बुक कर लू। और एकर जेन पल्लू आने वाला है तेन कुछ ऐसे आने वाला है, देख सकत हो एकर डिजाइन ला। और जेन एकर बॉर्डर है ना तेन बहुत अच्छा देख सकत हो, एदे आगे पीछे से। और पूरा एमा जरी वर्क होए संगवारी हो, पूरा धागा वर्क देख सकत हो एती से, है ना। तो एमा पूरा स्टोन लगे हुए है, एला भी दिखा दो। और एकर जेन कपड़ा आने वाला है संगवारी हो, बहुत अच्छा, बहुत अच्छा है, शाइनिंग करे वाला कपड़ा हरे, देख सकत हो। पूरा डिजाइन ला देखो, ये देखो पूरा आने वाला है संगवारी हो साड़ी भर। और ये हरे एकर ब्लाउज, जेन हर डिजाइनर ब्लाउज हरे, देखो एदे एक नंबर है भाई। नेक्स्ट साड़ी ये संगवारी हो देख सकत हो, ये थोड़ा से कम रेट के हरे ओकर मन से, और एकर क्वालिटी थोड़ा से अलग है संगवारी हो। ये थोड़ा ऑर्गेंजा डोला मिक्स हरे, देख सकत हो। और एकर जेन पल्लू आने वाला है तेन कुछ ऐसे आने वाला है। ये पूरा नीचे आही संगवारी हो, देख सकत हो, जेन एकदम सुंदर है भाई, पूरा स्टोन लगे हुए है भाई। देखो, देखो पास से मस्त है एकरो कपड़ा है, लेकिन थोड़ा से कम रेट में आने वाला है। ये 1500 से नीचे आने वाला है संगवारी हो, ये वाला साड़ी है। और वो मन ह दोनों ह 1500 से ऊपर के रहे। ये हरे ओकर ब्लाउज। नेक्स्ट साड़ी देख सकत हो संगवारी हो, ये रानी पिंक में आने वाला है, जेन ह कॉन्ट्रास्ट ब्लाउज के साथ में आने वाला है। और एला खोल के दिखावत हूँ आप मन के लिए, देख सकत हो एकर पल्लू कुछ ऐसे आने वाला है, जेमा पूरा स्टोन लगे हुए है, देख सकत हो एदे। और एमा पीला कलर के पाइपिंग लगे हुए है। ये पूरा साड़ी कुछ ऐसे आही, देख सकत हो एदे। तो जल्दी जल्दी से बिना देर किए हुए ऑर्डर करो संगवारी हो। और एकर जेन ब्लाउज है तेन ह कुछ ऐसे। नेक्स्ट साड़ी ये है संगवारी हो, हरा कलर के, जेन बहुत ज्यादा सुंदर हेवय। और एकर कपड़ा है ना ओरिजिनल प्योर सिल्क टाइप के कपड़ा हेवय, देख सकत हो। एकर जेन पल्लू आने वाले है तेन कुछ ऐसे हेवय। और जेन ये मा स्टोन लगे है संगवारी हो, तेन देख सकत हो, ये पूरा ओरिजिनल स्टोन हरे, देखो। और एला पहने के बाद इतना अच्छा लुक आथे संगवारी हो, देख सकत हो। तो जल्दी जल्दी से दिए हुए नंबर में ऑर्डर बुक करो। ये एकर ब्लाउज आने वाला है, जेन ह रामा कलर में आने वाला है। नहीं सुताओ किसी का, परेशान नहीं करे।